गइले बा करे में कतने बांस के चोप खारा बा। हां ये हो आ उ एगो समयाना बा ऊपर जो ना देखो तनी ना एको टेंट हो आ ना कहीं रस्सी हो आ ना कहीं ओकर व्यवस्था हो पंडाल के ऊपर के ते मालिक के कृपे नु हो। माई के उद्र में हर इंसान कबूल करके आवेला कि हे संसार के मालिक काहे कि जब इंसान अपना माई के उदर में रहेला त नाक मुंह जितना भी बा जहाँ से मल मूत्र के रास्ता वही जगह रहेला। तो संकट से दूर होए खातिर परमात्मा से लोग कहेला कि हमरा रउआ यहाँ से बाहर करी, हम बाहर आएम त रउआ के भोजन करेम भाव करेम, बाकी भोजन भाव का करेम का आ जहाँ एकदम बुझी एम्स गोलंबर पर उतरली आ जहाँ पटना के हवा लागल लगल के हाँ लड़का जन्म लेवेला तो कैसे रोवेला लड़का के जगह धरावा हो। मतलब मैंने आपसे कुछ वादा नहीं किया, सब माया के जाल में भूला जल ऐसे कहे वाला धर्मशाला दुनिया। अब हमारा ये टेंशन बा चाचा जी तरह चलिए गए नहीं, लेकिन आज हमने के गाँव तनी अब ये टेंशन बा कि पहले हमारे कृष्णा भाई जई हैं कि इनका नचनिया जई है कि हो ना हो कहीं फिर हमरे नंबर आ जाई। गलती कृष्णा भाई नानू कहो तनी बाकी मने मने सोचत है कि ना हम पहले कहे जा बोले शंकरे भाई चल जी तो थोड़ा मुस्कुरा। अच्छा ये रहुआ कैसे कह देने कि शंकर भाई बूढ़वा हवे, थोड़ा मुस्कुराते रहिए ब्याजी। यदि हमरा कोई बूढ़वा कहेला तो भीतर से मन बड़ा हमरा खुश हो जाला उ का है मन करेला कि खारा हो उनका नचनिया के जोरे हमहू हैंगा रहुआ अपन आधार कार्ड देखम हमरा आधार कार्ड देखाओ ना तो बुझा कि रहुआ से 6-7 साल हम आधार कार्ड से नीचे ही रहे आ तब रो कहतन कि भैया बुढ़ा गए हैं। कैसे बुढ़ा गए हैं? वो काम करिए एक बार अपन गाड़ी दे के हमको देखिए। कौन गाड़ी? एक बार अपन गाड़ी दे के देखिए ना, हमने के बाइक लगा के केवल 1 नंबर लगा कर तेल दिली तो फिर कौन गाड़ी? अरे वो जो ना बोलेरो से आयल बनी वो गाड़ी, दूसर गाड़ी पर वो लोग ध्यान मत दे ना इनकर दू चक्का। अरे वो अपन गाड़ी पर एक बार हम बैठा के देखी ना और गाड़ी के तो हम ऐसा ना चला दे कि चलाएम हम कर्जा फाटी रहे के नचनिया के कि अरे फरेला से झोरेला अरे जे मरेला बुताला धर्मशाला दुनिया। अरे है धर्मशाला दुनिया अत एगो आवेला त एगो आवेला और एगो जाला धर्मशाला। एगो जाला है धर्मशाला दुनिया। फरेला से झोरेला हो फरेला से झोरेला फरेला से झोरेला जे मरेला बुताला धर्मशाला दुनिया। ई कखनी तक बरी कखनी तक जनरेटर से चलत हुई है जब तक में तेल रही। अगर गलती से हमारे ऑपरेटर साहब तेल चेक ना करी है तो हो सवेरे धीरे धीरे भुक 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 के तो लाइन कर जाई तो बोल बुता जाई। मतलब का हो एहे संसार के नियम बा। ये बोले वाला बोल रहल बा तो किस्म किस्म का कपड़ा पहनता नहीं एमे से बोले वाला निकल जाए काम फाइनल हो जाए। धर्मशाला दुनिया अत एगो आवेला एगो जाला धर्मशाला। एगो आवेला एगो जाला धर्मशाला दुनिया।
रावण लेखा ज्ञानी दुर्योधन ऐसन दानी रावण लेखा ज्ञानी दुर्योधन अभिमानी रावण लेखा ज्ञानी और दुर्योधन ऐसन अभिमानी अगर दुर्योधन 5 गो गांव दे देते जौन समय शांति दूत बन के कन्हैया जी गलनी समझावे अगर मान लेते दुर्योधन 5 गो गांव दे देते तो खानदान के विनाश ना होई जो ना भाई अभी कथा शुरू कोई नहीं हो महाभारत से खानदान के विनाश ना होई तो अभिमानी रहे अभिमान ना करे के चाहिए शरीर पर कबू अभिमान मत करी ना एकर कोनो भरोसे ना हा के काल का हो जाए यहाँ के नाचे तनी कोनो ठीक बा नाचते नाचते हो सकेला सवेरे हमने के गाड़ी लेके चले एम्स में जाकर नंबर लगावे के होई शरीर के कौन भरोसा बा कोई जाने ला बबुआ रे अरे बाली लेखा सानी करम लेखा दानी बाली लेखा सानी है करम लेखा केहू के निशानी न रहले ई लोग के खोजलो से निशान मिल रहल बा केहू के निशानी न रहले न खोजले खोजाला नाम भैया अच्छा हमारे सत्येंद्र बाबू एगो काम और कह दे भाई अगर मान ले तो ऑपरेटर भाई सत्येंद्र भैया 100 रुपया देनी है बाबूजी के रउआ सबसे बड़ा पुत्र बानी सबसे पहले हम प्रणाम करें सबसे बड़का भैया आज से हमरो दोनों भाई के रउआ छोट भाई बना ली कै भाई बानी 3 गो हमनी के 2 गो और मिल जाए तो 5 गो हो जाए 5 गो हो जाए तो 5 पांडव हो जाए ना रउआ कबूल बा तो चलिए हमनी के आज से दोनों भाई बना ले ली तो हम 5 गो हो गए नहीं लेकिन एगो काम खाली कर दी सब लोग अपन नाम से रुपया देवेला अपन मौगी के नाम से कोई आज तक पैसा ना दिलक ऐसे रउआ 1 गो रुपया हमर भौजाई के नाम पर उनका नाम पर रउआ ला के दे दी 1 गो रुपया जाए और विशेष कुछ वाला के जरूरी ना है भगवान भोलेदानी बनौले रहिए पद प्रतिष्ठा हमर सत्येंद्र बाबू तीनों भाई जहाँ रहिए मस्त रहिए स्वस्थ रहिए बाबूजी के हमारे आत्मा के शांति मिले बबुआ रे केहू के निशानी ना अरे खोजले भेटाला धर्मशाला दुनिया अरे होई धर्मशाला दुनिया अरे तो एगो आवेला अरे ता एगो आवेला अरे एगो जाला धर्म एगो आवेला एगो जाला धर्मशाला अरे दुनिया अयोध्या के राजा जिनका नाम रहे राजा दशरथ जी जिनकर बेटा राम बाकी वो राम जी से उनकर मुक्ति ना मिलल ना मुक्ति केकरा मिलल गिद्ध जटायु के प्राण छूटल भगवान राम जी के गोद में सीधा स्वर्ग भेज देने और उनकर बाबूजी राजा दशरथ जी के 14 दिन नाव में रखल गई प्राण छूटला के बाद सरसों के तेल डाल के कारण जब समय दशरथ जी के प्राण छूटल रहे तब भरत जी और शत्रुघ्न जी ननिहाल में रोहनी आतना दूरी रहे कि 7 दिन जाए में और 7 दिन आवे में 14 दिन समय उस समय
फोन के जमाना ना रहे कि हेलो कहाँ है राजा जी के मालूम जल्दी चल आइएगा कि कृष्ण भैया गलती ना कहा था नहीं ना जी भाई तनी मुस्कुराई रे और जब उदास होइले ना तो हमर भीतर से मन केना केना दो करे लगे तो बताई जिनकर पुत्र मर्यादा पुरुषोत्तम राम उनकर बाबूजी के का गति भइल 14 दिन नाव में लाश रखाई हाय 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 तो धनु जटायु गिद्ध जे भगवान राम के गोद में प्राण छूटल सीधा स्वर्ग गईले बोल दे राजा रामचंद्र के तो हमर चाचा जी जहां बनी उनकर आत्मा के शांति मिले कहे वाला कहले अवध सम्राट चकर बरती रसलत जी अवध सम्राट चकर बरती दशरथ जी सूत श्री राम जी कर अरे सर्व समर्थ जी अरे मुअला पर लाश जे को अरे मरला पर लाश जे को अरे तो तेल में डलाला धर्मशाला दुनिया अरे हई धर्मशाला दुनिया अरे तो एगो अवेला एगो जाला धर्म एगो अवेला एगो जाला धर्मशाला रे दुनिया गीत के अगला लाइन सुनी शिव दधीची हरिश्चंद्र जैसन दानी हरिश्चंद्र जी के बारे में हमने के पुरानिया लोग सब लोग जानत नहीं बगैर दान पुण्य किए हुए गिलास पानी नहीं पीते थे आ समय आइल तो एगो डोम के यहाँ नौकरी कैनी नाम का पड़ल कलुआ डोम स्वयं जान गए कि ये मेरा बेटा है और ये हमारी पत्नी है सभ्या और ये मेरा बेटा रोहित लाल लेकिन सत्य से अलग नहीं हुए बोले कि ये मेरा नियम है मेरे मालिक का ऑर्डर है कि जब तक कर नहीं मिलेगा तब तक ऐसी लाश को मैं जलाने नहीं दूंगा सत पर विजय वहां के भइल एक बार सभी देवता लोग दर्शन देनी आ कहले कि रहुआ कहीं तो हम फेर से रहुआ के राजा मानंद कहले कि ना अब हमने के जाए दे सीधा जहां लेके चले के बाद ऐसे कहे वाला कहले हो सीम दधीची हरिश्चंद्र ऐसन दानी सत्य के कारण भरले डोम घरे पानी एक काल के ओलार से केहू बचे वाला ना हो व्यासो जी जाए हम हो जाए तो जब हम दोनों भाई जाए तब मान के चली कि जहाँ जाएम तब गायम तब बजावे वाला चाहिए ना कि मंटू भैया गलती बोलत नहीं ना जी तब बजावे वाला चाहिए ना तो सबसे पहले हमने के दोनों भाई जाएम तो दोनों तरफ के नाल वाला के वहाँ बुलाए जहाँ हमने के जाएम जहाँ तपेश्वर चौहान भाई हमने के इंतजार करता नहीं कि तू लोग आओ जहाँ बाबू बच्चा सिंह इंतजार करता नहीं कि तू लोग आओ जहाँ हमार बड़ भाई गौतम तूफान इंतजार करता नहीं कि अब लेट मत करो तू आओ अच्छा तो जब नाल वाला जई है तब बेंजुओ वाला के जरूरी है ना जरूर तब मान के चली नाल वाला जई है तब बेंजुओ वाला दोनों के जाए के होई ना आ जब ये लोग पहुंच जाए तब बिना झाल के गाना बजना तो होई ना ओकर नामे जोरी हो तो जब हमनी के सब लोग पहुंच जाए तब बारी बारी से जोरी वाला पहुंची है अच्छा जब ये लोग चल रहे हैं तब माइक के जरूरी पड़ी ना तब माइक के बजाई है तब तो फिर साउंड वाले भाई के नंबर आई पीछे से हो आई है आज जब ये लोग पहुंच जाए हैं तो श्रोता के भी काम पड़ी ना हुआ अच्छा वहाँ देखे वाला चाहिए कि ना तो हम नारायण से ही मनाएम के रहुआ लोग मौत आएम जे लोग मुंह गइल बा उहे उन्हा के देख ली बोली शंकर भगवान की कि काल के ओलार ना अरे उ काल के ओलार ना अरे तो सहली सहाला धर्मशाला दुनिया अरे तो धर्मशाला दुनिया अरे तो एगो यमीला अरे तो एगो जाला हाय धर्मशाला रे दुनिया एगो यवेला एगो जाला धर्मशाला दुनिया एगो यवेला एगो जाला धर्मशाला दुनिया
सत्येंद्र बाबू एगो निर्गुण के फरमाइश घरे से आइल बा कौना वृक्षिया चिरई तो हमारे चाचा